अरे मरलू जानवा ए रानिया ओके ओके हम सुनाई। ये हमारा स्वर्गीय बलेश्वर यादव जी का बिरहा रहल ह हमनी के ने बिरहा पूरा चलेला ए गौरी कहे को कैसे आध्यात्मिक बात लेकिन मजा बड़ी बाई में बुझाई ना तनी बबुआन के ना चाहते भगवा कैसे कहे के बा अरे वो ठलाली लगा के नाचे के बा ओ ठलाली लगाई के ओ ठलाली लगा के। अच्छा भाभी एगो हई के कर गाना रहे कौन अनजाने में सुनले रही हम। कौन काबा में माजा नकाशी में माजा अरे नहीं मजा खैरूला में तो काहे जलेबी के तरह से लुगो रखी बड़ा मजा रसगुल्ला काहे जलेबी के तरह से लुगो रखी। ये स्वर्गीय बलेश्वर यादव जी के ह याद रखले बनी नु। अरे बलिया जाइबा कि छापरा जाइबा अरे की जाइबा खैरुल्ला में ना हाँ ई ना हो। ये अच्छा सही बात हुई। आ काहे जलेबी से तरक पतर को बड़ा मजा रसगुल्ला काहे जलेबी से तरक पतर को बड़ा मजा कि मंदिर में शोभे लपंडा पुजारी सही बात है शोभे केवारी दुआरी में अरे मर्दा मनैया शिवा शोभे मौगा मरद ससुरारी में मर्दा मनैया शिवा शोभे मौगा मरद ससुरारी में। अरे एगो रहे कैसे कि 3 बजे आके जो गई हो ये मोटको ए मोटको अब तोर को रही तू तब नु कि 3 बजे आके पत्थर को ना ना ठीक बा भौजाई हो हाँ ठीक बा कि 3 बजे आके जगई हो पत्थर को असुतल रहब खरिहानी में 3 बजे आके जगई हो का पक्का क्या बात है 5:30 चले के तनी 5:30 एकदम पक्का है देखिए 5:30 इतना आप लोग सेवा हमनी के दोनों कलाकार 5:30 के को देले बानी विकास कि केहू हमनी के बोलाई तो हमनी के आवे के बा वैसे हमनी के बिहार में कार्यक्रम रहेला हमारा बाबुओ के हमरो लेकिन आज हमनी के गोरखपुर में गा के धन्य हो गए 5:30 एगो गाना के जी जी आदेश आई रहे शुरू से ही मेजर में चलो कि सब कहेला कि सब कहेला कि बहुत अरे सुघर बाड़ू तो गोरखनाथ से मनाई कि टोना अरे लागे न काची उमरिया लागे न काची उमरिया सब कहेला कि बहुत सुघर बारू तू सब कहेला कि बहुत सुघर बारू तू टोना लागे न काची उमरिया
नयन पवलू शराबी नता कल कर रूप के रानी छत से न झाकल कर रूप के रानी छत से न निहारल कर नैन पवलू शराबी न ताकल कर रूप के रानी छत से न झाकल कर ये हमारा अंगत भैया जी जी बड़ी बड़ी आशीर्वाद देले बानी जीवन भर दे जी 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 तू ही हो जनता कलू अनहरियों में अंजोर हो जाला जनता कलू अनहरियों में अंजोर हो जाला जनता कलू अनहरियों में अंजोर हो जाला अरे कौनो कि कौनो जादू भरल बा नजरिया